से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय बाबा की जय, हरिंदर भैया के जय, लीलम दीदी की जय, गौरी पुत्र गणेश की जय, हर हर महादेव। तो देखिए गुरु बहना गुरु भाई सवन आप सवन के सामने हम एक शिव चर्चा के कथा के माध्यम से एक गीत लेके आयल बानी। हमरे कथा के गीत के माध्यम से आप सवन हम सुनम और बताई कमेंट बॉक्स में आप सवन हर हर महादेव लिखम और बताइम हमरे कथा के सुन के आप सवन के कैसन लगल बाटे। तो देखी एक दिन एगो लड़की रहली, तुमकर बियाह शादी नाय भइल रहल, उ कुंवार रहली। तू जात रहली शंकर भगवान के भोलेनाथ के अपन पूजा पाठ कई के आवत रहली। कहीं गांव में अगर चर्चा होत रहल, लड़की रहली कुंवार रहली तो कहल जाला कि कुंवार लड़की अगर कहीं भी जाइए तो उनके एक गो लक्षण लगे पड़ी कि कहाँ ये रोज जात रही। तू गांव नगर में कहीं चर्चा होत रहल तो अपन चर्चा में जात रहली, बैठ के लड़की रहली कुंवार अपन बैठ के सुनत उनत रहली और जात रहली। जौन गांव नगर गांव के दू जहाँ भी रहत रहे शंकर भगवान के शिवलिंग रहत रहल, जात रहली अपन पूजा पाठ कई के आवत रहली। तब घर के काम धाम करत रहली। तो लड़की के ऊपर बहुत कष्ट रहल। उनकर जन भाई लोगन रहने उ लोग उनके जानत बुझत लोग नाय रहल तो उनके बहुत कष्ट रहल। तो जात रहली भोले बाबा के मंदिर में तो अपन दुख कहत रहली कि हे भोलेनाथ, हे शंकर भगवान, कि आज कौन कर्म बिगड़नी कि हमार भाई आज जौन भौजाई लोग बा तवन लोगन हमके कुछ समझेला बुझेला लोग ना कि अपन दुख हम कैसे कहीं कि हे भोलेनाथ, रौरही बानी हमार दुख हरे वाला कि रौरही से हम अपन दुख कहम। भोलेनाथ कहने ठीक बा कि शिष्या हम तोहरे बात के जरूर सुनम। तो शिष्या के कहले रहने, शिष्या सावन के सोमवार के सावन आवेला, सावन के सोमवार पहला पड़ेला जब, तो उनके राती में दुखावे ने कि तू कुछ ना हमके करम, हमके तू भांग पीस के हमके तू पिया द। तो शिष्या कही देली जाली भोलेनाथ के मंदिर में पहला दिन पहला सोमवार के ले जाली, भांग पीस के अपन भांग पीस के चढ़ा देली अपन भांग पीस के चढ़ा दिए। भोलेनाथ खुश हो जाने, भोलेनाथ खुश हो जाने। शिष्या के बेचारी एक बार ले जाली चढ़ावेली, एक दिन ले जाली, 2 दिन ले जाली, 3 दिन ले जाली। उनके काले रहने हमके भर सावन तू हमके भांग पीस के पिया दिया। बेचारी उ ले जाली पीसत रहली, ऐसे पीसत पीसत रहली तो उनके हाथे में झलका पड़ जाला बेचारी के। जब झलका पड़ जाला तब कहल जाला जब झलका हाथ में पड़ जाई तो पीस ना पावत रहली। आ घर के काम काज भी करे बाटे, कैसे का करें। गईली भोलेनाथ के मंदिर में गईली, अपन पूजा करे गईली तो कहली कि हे भोलेनाथ, हम का करी कि हमार हाथ दुखाए लगल, हाथ में झलका पड़ गई कि राउर भांग हम कैसे पीसी, कि रौरे हमसे कुछ और मांगती तो रौरे हम चढ़ा देती कह देती, कि ऐसा मांगी चीज़ कि इतना बढ़न हमसे तपस्या न करवाएं, कि देखत तनी ने आप कि घर में हमके पूरा काम करे बाटे, भाई बने भौजाई बने महतारी बाप नाई बने, केहू समझे बुझे वाला नाई बा, तरौरे नाई हमरे दुख के समझम ते के समझी, कि हमसे राउर भांग पिसात नाई बटे आ पिसनी, लेकिन हमरे हाथ में देखी आपके सामने कहतनी कि हमार कितना झलका पड़ गइल बा। भोलेनाथ से तब कैसे का कहेली, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना। अरे पीसते पीसत भोले हाथवा दुखैनी ए भोलाना, अरे ए भोलाना, पीसते पीसत भोला हाथवा दुखैने ए भोलाना, राउर भंग
भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना। कहती त हमहू धतूरवा चढ़वती ए भोलाना, अरे ए भोलाना। कहती त हम जो धतूरवा चढ़वती ए भोलाना, अरे ए भोलाना। राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना। औरे जो कहती त बेलवा पतैया चढ़वती ए भोलाना, अरे ए भोलाना, अरे ए भोलाना। राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना। पीसते पीसत भोला कलाई मोर दुखाइने ए भोलाना, अरे ए भोलाना, अरे ए भोलाना। राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना। रौरे जो कहती मंदारे फूल चढ़वती ए भोलाना, अरे ए भोलाना, अरे ए भोलाना। रौरे जो कहती मंदारे फूल चढ़वती ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना। रौरे जो कहती त कौआ जो मेउआ चढ़वती ए भोलाना, अरे ए भोलाना। रौरे जो कहती त मेउआ मिसिरिया चढ़वती रे भोलाना, अरे ए भोलाना। राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना। रौरे जो कहती त रे जो कहती त फूल पतई दे चढ़वती ए भोलाना, अरे ए भोलाना। राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना। पीसते पीसत हाथ झलका जो पड़ने ए भोलाना, अरे ए भोलाना। राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना, राउर भंगिया कैसे पीसी ए भोलाना। तब आवेली अपन पूजा पाठ कई के आवेली, शंकर भगवान से भोलेनाथ से दुख अपन गा के यह आवेली। तो फिर सपना में का देखावने कि ठीक बा शिष्या, तू हसे जवन कहानी तू कैलू अपने बात के टरलू ना कि हम ना करब, आपन कैलू कर्म कैलू तो कर्म के अनुसार तू फल काहे ना पैबू। तो शिष्या के दुख सुन के भोलेनाथ कहे ने कि जा तुहरे जवन जुड़ी तवन ले आके हमके तू पतइये चढ़ा देबू, कुछ चढ़ा देबू, खुशी से चढ़ा देबू तो हम तुहार ले ले आ जवन अब तू कहबू तवन कह देम। शिष्या जाली खुशी दिल से जवन जुड़ेला तवन अपन जाली मंदिर में पूजा पाठ करेली। तो शंकर भगवान दरवाजा पे बेचारू आवे ने, जब बेचारू दरवाजा पे आवे ने तो साधु के वेश में आई हैं, भिखारी के वेश में आई हैं। आ कहीं एगो भिखारी वेश में आके साधु रहे ने लेकिन भिखारी रहे ने। कहे ने कि केहू बा हो तनी हमके बहुत भूख लगल बा, पेट हमार जरता, तनी हमके केहू एक कवर खाना खिया द।
तुमकर भौजाई लोग जौन रहेला लोग तो अपने आदमी के साथे लोग रूम में सुतल रहेला लोग, अपने कमरा में सुतल रहेला। ती लड़की सोचेली बेचारी कि जाए द लोग सुतल बा तो लोगन के का जगाई आ ले आव हम ही खिया देतनी साधु बाबा के जौन भिखारी बने खिया देतनी। बेचारी उ खाना लड़की खियात रहेली, खियावत जब रहेली खाना तो अरे खनवा खियावत रहेली, साधु बाबा खनवा खा ले रहे ने। तो साधु बाबा लड़किया से बैठ के कहे ने कि ये बेटी तो के कौन काहे साधु बाबा के देखेली भिखारी रहे ने, पर साधु बाबा के देखेली कि ए हालत में माने तुमको रोए लगेली। कहेली कि ये बाबा हमरो माई बाप नाई बने, भाई भौजाई बा लोग कुछ लोग समझेला बुझेला लोग ना, हमके एगो नौकर के तरह से लोग रखले रहेला लोग। हमू शंकर भगवान भोलेनाथ के पूजा करेनी, कहनी हे भोलेनाथ कि कौन कर्म बिगड़नी कि कर्म के अन बिगड़नी कि हमके इतना हमरे अइते कुछ दिन बीते माई बाप के तू ले हल आ भाई देला भौजाई देला तो लोग हमके कुछ समझेला ना, नौकरानी बना के लोग रखले रहेला। कहे ने बेटी तू चिंता न कर, तुहार भगवान सुनिए, तू बहुत दयालु वालू, बहुत तू दयालु वालू कि हमके तू भोजन करा देलू भर पेट आ तू के जरूर भोलेनाथ हम कही के जातनी कि जरूर शंकर वन भोलेनाथ आप तोरे पे तुहार दुख के हरिए। ये कुल बतिया रहेली तौले उनकर भजैया केवड़िया खोलेली तौले देखेली कि बतियात रहेली, तुरंत आवेली भौजाई उनकर पीछे से झोटा पकड़ लिए, झोटा पकड़ के कहिए तू कैसे बतियाओ तलू के हवे तू का। तो बेचारी लगेली झोटा पकड़ के उनके मारे लगेली, उनकर भौजाई उनके मारे लगेली। वही जो साधु बाबा रहे ने, जब साधु बाबा वही जा रहे ने तो कहे न कि छोड़ावे ने साधु बाबा, वो भिखारी रहे ने लेकिन छोड़ावे ने। तो कहेली साधु बाबा की भाग भिखारी, तोर कपड़ा कैसन वाले ते कैसन वाले ते फुअर वाले हमार शरीर छू देले, हमरे में ते कैसे हमारे घर में डूब गए, कैसे दे दिलस दिया तो के खाना खाए के, ऐसे बोले ली। साधु बाबा मुँह फेरे ने, भिखारी तरह ने मुँह फेरे ने, आवे ने चली आवे ने। लड़की के लोग घर में बांध देला लोग, कार कराई लोग, ओकर बाद से लड़की के हाथ गोड़ बांध के लोग रखले रही घर में कि हमन के सुत्ता लल जाई। केहू आई केहू के ये कुछ खिया ना पाई, केहू के दे ना पाई। साधु बाबा तू भोलेनाथ रहे ने, शंकर भगवान रहे ने, तू का करे। वो कहे न कि अब लड़की के दुख देखे ने का करे ने, तुरंत उनकरे हाथ में के जौन रस्सी रहेला तू तोड़ देने आ तोड़ के जौन उनकर भौजाई रहेली लोग दू जानी ओ लोन के कोरी फोड़ देने आ कोरी फोड़ दिए आ भाई लोन के का करिए कि अपाइज बना दिए, अपाइज बना के कह दिए आ कहिए ये लड़की भर चले फिरे लायक रहेली। तो सपना में सुतेली लड़की, अब तो देखेली कि हमार भाई हमार भौजाई लोग हेतर हो गइल बा लोग। लड़की सपना में सुतेली तो भोलेनाथ कहे ने बेटी तू चिंता न करिय, शिशिया तू चिंता न करिय बेटी, चाहे चिंता न तू करिय कि हम उहे रानी हैं कि तू भोलेनाथ शंकर भगवान के तू इतना तपस्या करेलू, उहे हम रानी हैं कि भेष बदल के आईनी तोहरे दरवाजे पे तू हमके खाना खिया दिलू, बहुत खुश रहनी। हमारे सामने तो के लोग इतना नीच कई लोग हमके देखना गइल बा भोलेनाथ हई, तो हम लोगन के हम ही कोरी फोड़ले बानी। तेरे उठेली तो भौजाई लोग कहेला लोग कि हमसे तू गलती हो गइल बा कि तोहके हम पूजा पाठ करे जात रहलू तो के हम गोड़ हाथ बांध देनी आ गोड़ हाथ बांध के तो के पूजा ना करे दे जाए देनी। आज हमरे के ऐसी हो गइल बा कि हे धरेला लोग, पर कहेली कि ये भाभी लोगन हम का करी कि हमरे हाथे में नाइन बा, हम कुछ कह सकेनी। भोलेनाथ काले रहने ना, भोलेनाथ से पूछेली जाली मंदिर में पूजा करे जाली, कहली हे भोलेनाथ कि का करी कि हमार भौजाई वाले भाई जाए दो, जौन लोग कई लोग तन कई लोग क्यों लोन के ठीक कर दो, अब बुद्धि बदल दो कि हमके जाने बुझे लोग। भोलेनाथ साधु के वेश में फेन वही वेश में आवे ने, उनके दरवाजे पे कहे ने
कि हमके भूख लगल बा, खाना खिया दो। ती लड़की कहली कि खाना नाई बा, हम नाई खिया पाई। हमार जौन भौजाई बा लोग तो लोगन से मार तो कहली उ तुरंत लोगन के बोले के शक्ति रहेला, कहली कि तुरंत अपन कहिए कि ये बहनी खाना दे दी कि साधु बाबा हमें। तुरंत तो आई लोग, उनके गोड़े लोग गिरे लगी लोग साधु बाबा के। साधु बाबा के जब गोड़े लोग गिरी लोग तो साधु बाबा कहने कि जा वो लड़की के तो हम लोग बहुत शासत कैले वाला, वो लड़की के गोड़े गिरा लोगन आ जा। लड़की जाई मंदिर में, मंदिर से पूजा करके जौन जल ले आई आ तो लोन पी लियो। आ जब जल पी ले लोगन तो लोन के देह शरीर सही हो जाई। साधु बाबा यह कह के चल आवे ने। लड़की जाली अपन मंदिर में पूजा करे जाली, पूजा कह के आवेली। जब पूजा कह के आई हैं तो जल देली, जल जब दी हैं तो पी लोग तो लोगन के शरीर सही हो जाला। तब कहल जाला वही लड़की के अपने ननद के लोग माने लगेला, लोग कहेला लोग कि अब से राउर गोड़ धरतनी, अब से कोनो गलती नहीं हुई, रौरे कुछ करब, हम आपके कुछ रोकम ना। आज के से घर में के आपके एक कार नहीं करे बाटे, सब काम काज हम करब। और रौरे जाए मंदिर में, अपन मंदिर के काम कह के आए और रौरे के घर के कार्य को नहीं करेला। बहुत खुशी से रहे लगेला लोग। अब ननद भौजाई जब लोग रहे लगेला लोग तो भोले बाबा के भी खुशी मिलेला। तब ये फिर जाली अपन मंदिर में पूजा पाठ करेली तो देखी सबन सच्चा दिल से अगर हम शंकर भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करतनी तो भगवान आज ना तो कल तो हमके ओकर फल देवे करिए। हर हर महादेव।